मोखी चोखी न थिए असल ओछी ज़ात, वटियूं ॾेई वात मतारा जंहिं मारिया। सुर यमन कल्याण, दास्तान चौथों, बैत नंबर 13, रिसालो शावाणी। हाणे चऊं था ओखनि अल्फाज़नि ते। मोखी शराब प्यारींदड़ कलालण, मैखाने जी सकियाणी, शराब चुकाईंदड़ मध विकणंदड़ कलालण जेका कराची वेझो कोंकर नाले ॻोठ में शराब विकण जो धंधो कंदी हुई। चोखी न चङी सुठी शरीफ़ अशराफ, असल मन असल खां बुनियाद खां, ओछी मन किनी हल्की खसीस कमीणी, ज़ात मन क़ौम या ख़ानदान, ओछी ज़ात मन कम ज़ात घटि ज़ात, वटियूं मन शराब जूं प्यालियूं, ॾेई वात वात में यानी प्यारे, मतारा सुर यमन कल्याण जा मुख्य किरदार जेके मोखी जे मैखाने ते शराब पीअणींदा हुआ। हाणे चऊं था सिटवार सम्झाणी ते। मोखी चोखी न थिए असल ओछी ज़ात, मोखी शराब पींदड़ कलालण कॾहिं बि चङी न चइबी जो बुनियाद खां कम ज़ात आहे, घटि ज़ात आहे। वटियूं ॾेई वात मतारा जंहिं मारिया, जंहिं ज़हरीले शराब जा प्याला प्यारे मतारनि खे मारे छॾियो। हक़ लतीफ़ सच लतीफ़।